नया साल होता है तो नया साल में हमनी के दोनों आदमी मिल के प्रण लेवल जाए कि नया साल में दोनों आदमी एक दूसरे से झगड़ा ना करें सब। झगड़ा तो रउए चलते होला। हमारा चलते होला कि तारा चलते होला? तार चिड़चिड़ा स्वभाव के चलते झगड़ा होला। हाँ तो झगड़ा रउए करने के चलते होला। आ चिड़चिड़ा स्वभाव ऐसे हो गल बा कि सुबह उठ के दिन भर काम करे नी खटे नी आ यहाँ कोई के चिंते नहीं के हमार काम ना जे बड़का काम में होला तार की चिड़चिड़ा रहेलू कितना काम करेलू घर के तनी मनी काम बा वही में चिड़चिड़ा स्वभाव हो गइल बता। हाँ तो रउआ बड़का करवान ढा देवे नी। हमार काम बा ना ऑफिस में काम करे के पड़ला हमरा। रउआ से ज्यादा हमार काम बा। इतने इजी बा तो रउआ कह के देखी ना एक दिन हमार सब काम कर लेम। हमरा तो चुटकी बजाओ के खेला बा चुटकी बजाओ के सारा काम तहर कर देम घर के। हाँ तो चैलेंज अगर हमार सारा काम रउआ बिना झगड़ा कइले कर देनी तो सालों भर हम रउआ से ना लड़म। ठीक बा चैलेंज लगा देनी पोछा। छोट छोट काम के इतना बड़का बना बना के बोले ली कि लागल है कि पहाड़ उठाओ तरी। अजीब पोछा लग गई। बाया हाथ के खेल बा हमार बाया हाथ के समझ लू पूरा पोछा लगा देनी। ओए तू चप्पल पहन के आ गइलू गंदा चप्पल। हम अपना मेहनत अरे ना ना इनका से बोले ना तो झगड़ा हो जाई। हम ही कंट्रोल कर लेते नहीं। साल भर अगर खुश रहे के बा तो आज भर बर्दाश्त करही के पड़ी। बाहर चप्पल खोल दो हटा हम पोछा लगा देता नहीं। रउआ तो डेली ऐसे ही आवे नी जब हम पोछा लगावे नी तो हट जा ना तनी साफ कर देवे दो हटा झगड़ा नहीं के न करे के। चलो बेड से यार देनी उनको से अच्छा शेयर ले बनी। काजी का होता दिन भर का करनी है बिछावना इतना देर से शेयरनी यार डिमला के लुआ के। अरे लगा तो कि हम चिड़चिड़ा होता नहीं झगड़ा नहीं करे कहीं का से प्यारे से समझा देता नहीं। अच्छा रउआ तो आके ही ना ढिमलानी जब हम पूरा सही हार के रखले रहे नहीं तो। अरे ढिमलाए के ना चाहिए ठीक से सूते के चाहिए। अगर सूता ही के बात है ढिमला गई लुआ के। काजी कितना टाइम लगता खाना बनावे में? भूख लागल बा जल्दी ले आई। अरे स्पेशल खाना बनावे में समय नहीं लगेला। लो कैसा लगता है? कौन गत के बनैले बानी ना में तेल बुझाता ना नमक बुझाता। तेरा खाना खराब लगता है 2 घंटा से मेहनत करके बनाता नहीं है खाना का दूसरा तरू और ऐसा ही बात अपन बना के खा। तमाशा लगा के रख ले बड़ी। अब बुझाएल कि हम काहे चिड़चिड़ा रहनी। सुबह से काम करे नी सब खट के तब रउआ खाना बनावे नी। औरत के दर्द औरत के जगह पे आइए के पता चलेला। एक दिन घर के सब काम करे के पड़ल तो इतना चिल्लाए लगनी आ सोची हम इतना दिन से करत आवतनी। अब समझ में आ गई हुई कि काहे लड़ाई होला। हाँ हम समझ गए नहीं कि तू काहे चिड़चिड़ा रहेलू। सब गलती हमरे बा। आज के बाद से हम कोनो गलती ना करें। एक दिन तारा जगह पर रख के हम देख लेनी। अब से हम झगड़ो ना करें तारा से। नया साल हमनी के खुशहाली से मनावल जाई आ मिलजुल के काम कल जाई। ठीक बा चली आई बैठ के खाई। हम तो वीडियो में अपना हस्बैंड के सुधार देनी। अब रउआ लोग ये वीडियो के अपना हस्बैंड के पास शेयर करी लोगी और उनका के सुधारी लोगी। और ये वीडियो अगर अच्छा लगल तो एगो कमेंट करके जरूर बताई लो काहे कि कमेंट रउआ लोगन के हमनी के पढ़े नहीं सन। और यूट्यूब पर एगो चैनल खोलले बनी सन छोटा छोटा वीडियो ला जैसन अभी ई वीडियो बा उ चैनल के नाम है मिंटुआ वाइन्स। तो ओकरा के जाके सब्सक्राइब कर